छत्तीसगढ़ में बिहार दिवस मनाए जात हे, आदिवासी दिवस नहीं, आदिवासी दिवस के कार्यक्रम ही रद्द कर दिए जात हे। छठ पूजा के लिए स्पेशल सरकारी छुट्टी घोषित किए जात हे। अभी 1 नवंबर के राज्योत्सव, छत्तीसगढ़ स्थापना दिवस हरे। बीते दिनों शनिवार के रात छत्तीसगढ़ महतारी के कोई मूर्ति ला खंडित कर दिस। रायपुर के वीआईपी चौक, जे जगह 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 सीसीटीवी कैमरा लगे, हमर छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति ला तोड़ फोड़ के जे जगह आदमी मुतथे, वो जगह फेंक दे। हमर मुख्यमंत्री एकर लिए एक शब्द तक नहीं बोलत हे। मुख्यमंत्री तो छोड़ा, छोटे मोटे नेता तक मन नहीं बोलत हे कुछ। सोशल मीडिया के पोस्ट वगैरह तो छोड़ा, कहूँ जगह एकर जिक्र भी नहीं किए गिस कि हाँ, कि हमर वीआईपी चौक, जो रायपुर के वीआईपी चौक रहिस, ओमा हमर छत्तीसगढ़ के महतारी ला खंडित करके फेंक दिसे करके। और जे मन विरोध करत हे, आंदोलन करत हे, न्याय मांगत हे, ओमन ला छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, हो गए छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। बिजली बिल बढ़ाओ, देंगे, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, भरेंगे बिजली बिल। खातू वातू का रेट बढ़ाओ, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, करेंगे खेती किसानी। एक झिन हवय इसने वीडियो बनात रहिथे, कंटेंट क्रिएटर, एक बार रोस्ट करे रहेंव त मोला स्ट्राइक मारे रहिस चैनल ला। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, एरोप्लेन मोला फरा चीला चाहिए, एकर से का हमर छत्तीसगढ़ के नाम रोशन होथे, देश विदेश तक में जाथे। छत्तीसगढ़ में रह के पहले छत्तीसगढ़िया मन ला तो बचा लो। अभी रुक जाओ, 5 साल शहर मन में कोई छत्तीसगढ़िया मन ला पाहा तक नहीं। हमर छत्तीसगढ़ के जितना भी कंटेंट क्रिएटर हे, जेमन के तुमन बिग फैन बनात रहथा, बिग फैन भैया, बिग फैन, बिग फैन दीदी, बिग फैन, का के बिग फैन हो रे? हमर छत्तीसगढ़ महतारी के लिए एक पोस्ट तक नहीं पाओ ओमन के अकाउंट में। थोड़ा कस पढ़ लिख का नहीं लेथे, छत्तीसगढ़ में रह के छत्तीसगढ़ी बोले तक में शरम आथे ओमन ला। अभी एक झिन ला पकड़ के लेगिस हे पुलिस ह, मनोज कुमार उर्फ शिव शंकर, जेकर मानसिक स्थिति खराब हे बोल दिस। अब यहाँ पे ये सवाल होथे, 1 नवंबर छत्तीसगढ़ स्थापना दिवस मनाए जाना हे, अभी ही का हमर छत्तीसगढ़ के महतारी ओइच, मतलब ओइच मूर्ति ह मिलिस हे छत्तीसगढ़ महतारी के, जेकर मूर्ति ला विखंडित कर दिस, अभी ही मिलिस, अभी के टाइम में ही मिलिस। किसान आए दिन आत्महत्या करत जात हे, बेटा अगर पढ़ाई लिखाई करना चाहत हे, स्कूल बंद होत जात हे, नेता मन के बेटा मन तो विदेश में पढ़े जात जात हे, लेकिन हमन कहाँ जाबो जी? छत्तीसगढ़िया सबले बढ़िया जी।